नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अभी फिल्म इंडस्ट्री से लेके छत्तीसगढ़ी संस्कृति में जो कलाकार मन के ऊपर एफआईआर के बात चलत हे, वो कहीं न कहीं समाज ला कौन से दिशा में लेके जात हे, ओला समाज के सभी लोगन ला समझना चाहिए। छत्तीसगढ़ी संस्कृति कौन से दिशा में जात हे, ये तो यूपी बिहार से सोचत रहेन यूपी बिहार के गाना मन अइसन होथे करके, लेकिन धीरे धीरे ऐसे होथे कि छत्तीसगढ़ के गाना मन भी यूपी बिहार के जैसे गाना बने जात हे। महतारी बेटी, जो बहिनी हे, ओमन एक साथ बैठ के ना एक फिल्म देख पात हे, ना जो गाना हे ओला देख पाए, काबर कि जो गाना में जो डबल मीनिंग हे, जैसे कि बहुत सारा हे, बोलना भी एक शर्म के बात लगथे। तो बड़े बड़े सुपरस्टार मन ला ये बात ला समझना चाहिए कि समाज में हम कौन से गीत परोसन। एकर पहले भी 1900 दशक के जो गीत होही, ओला देखू, कतेक अच्छा अच्छा गीत हे, ममता चंद्राकर के गीत हे, लक्ष्मण मस्तुरिया जी के गीत हे। वो सब गीत ला सुन के प्रेरणा मिलना चाहिए। जो गीतकार हे, जो लेखक हे, ओला भी कौन से मीनिंग में जो गीत ला लिखना चाहिए। काबर कि वो गीत ला ऐसे नहीं है कि मतलब छत्तीसगढ़ी संस्कृति के जो समाज के जो लोगन हे वही मन देखे, ओकरो फैमिली के आदमी देख सकथे, ओकरो लोग लइका देख सकथे। काबर आज के डेट में सबके हाथ में मोबाइल हे, तो कहीं ना कहीं ये समाज ला गलत दिशा के ओर ले जाथे। और ये जायज हे कि छत्तीसगढ़ी संस्कृति ला जेन भी बिगाड़े के कोशिश करही, ओकर ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए। और जैसे छत्तीसगढ़ सरकार हे, जो छत्तीसगढ़ी संस्कृति सेंसर बोर्ड हे, ओला भी कहीं ना कहीं ये बात ला समझना चाहिए कि कौन से जो गीत हे, ओला सेंसर बोर्ड में लॉन्च करना चाहिए या नहीं करना चाहिए। तो ये एकदम सोचे के विषय हे और सरकार ला भी हम संज्ञान लेना चाहिए। और जैसे कि अभी उर्वशी, कुछ कलाकार हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन हे, ओमन भी एफआईआर के मांग करत हे। कलाकार मन जो छत्तीसगढ़ी संस्कृति ला बर्बाद करे के ओर ले जात हे, ओकर बर कड़ी से कड़ी कार्रवाई के आंदोलन करत ओमन ह। तो छत्तीसगढ़ी सरकार से मोर निवेदन हे कि एमे उचित कार्रवाई करे। फेमस होए के चक्कर में अपन संस्कृति ला अतेक बर्बाद मत करो। हमर जो संस्कृति रहिस हे, सुआ, कर्मा, ददरिया, कतेक अच्छा संस्कृति हवे। गेड़ी हे, भौरा हे। फिर अभी फेमस होए के चक्कर में जो गाना बनत हे, एल्बम बनत हे, छोटे छोटे कपड़ा पहिनना, डबल डबल मीनिंग के जो गाना बनना, वो ह कहीं ना कहीं छत्तीसगढ़िया समाज ऊपर बहुत गलत प्रभाव पड़त हे। और आप मन देखू, यही कारण हे जो गाना के जो डबल मीनिंग हे, ओला बोल के छत्तीसगढ़ के जो महतारी हे, बहिनी मन हे, ओला छेड़े जात हे। अभी तत्काल के घटना हे भाटापारा में, जो सेम ये जो गाना हे दबावल्लू या फिर अउ कुछ हे, बहुत सारा गीत हे जो बोले में भी शर्म लगथे। वो गाना ला बोल बोल कहीं ना कहीं जो छत्तीसगढ़ के महतारी हे, बहिनी हे, ओमन ला बहुत परेशान करत हे। तो ऐसे हाथ जोड़ के आप मन से निवेदन हे कि ऐसन टाइप के गीत मत बनाओ, बड़े बड़े सुपरस्टार हरो, तो कहीं ना कहीं अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला बचा के रखो। अगर तुमन खुद नहीं बचाहो तो कोई बहिरी थोड़े आही। एक तो परदेसिया मन इसने छत्तीसगढ़ के संस्कृति ला बर्बाद हो जाए, छत्तीसगढ़िया मन बर्बाद हो जाए कि मरत हे, तो खुद मत झपाओ जगह में और अपन छत्तीसगढ़ संस्कृति ला बचा के रखो।